आणि सुमार बुक्स इंग्लिशांतल्यान कन्नडाक ट्रान्सलेट केला आणि कन्नडा इंग्लिश आणि कोंकणी भाषेंतू प्रीचिंग करताची आम्ही आज प्रभुजीक स्वागत करूया. हरे कृष्ण महामंत्र सांगून हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. प्रभुजी माताजी तुमचं स्वागत असा. ओव्हर टू यू. हरे कृष्णा. थँक्यू प्रभू. आम्ही फर्स्ट मंगलाचरणातुल्यान स्टार्ट करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. वन्देऽहं श्रीगुरून् श्रीयुतापदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च. श्रीरूपं साग्रजातं सहगणा रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगणा ललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे विशेष शून्यवादि पाश्चात्यदेशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृंद. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. प्रप्रथम जावन श्री गुरुले गौरांगाले आणि हांगा उपस्थित आशिल्ले पुराजनाल भक्ताले आशीर्वाद घेवन आयचे डे 2 आमगेले बुक शिला प्रभुपादाल बुक कृष्णा द रिजर्वायर ऑफ प्लेजर दोन्ही दिवसू स्क्रीन शेअर करता आणि पॅरलली दिसता प्रभू. लोड जाते सर प्रभू. दिसतं. ओके. सो फर्स्ट रिकॅप करूया. आम्ही आज डे 2 असं शुक्रार डे 1 घेतील असं. जस्ट टू रिकॅप फर्स्ट आम्ही पळयले म्हळ्यार कशी कृष्णाद रिजर्वायर ऑफ प्लेजर म्हणून घे त्या पळोवन घेवच्याक फर्स्ट आम्ही अर्थ करून घेतले कसं ना हे भौतिक देहाचे आणि आध्यात्मिक देहाचे डिफरन्स कसं ना. भौतिक देह सूक्ष्म शरीर स्थूल शरीर हंतू जावन अस आणि आमगेलं आध्यात्मिक शरीर अस त्या आता आमच्या शाश्वत जावन आमके एक आध्यात्मिक शरीर असता जलरी त्या सुप्त स्थितींतू असता अशी. आणि आम्ही पळेल म्हणा कशी 84 लाख स्पीशीज अशी पद्मपुराणांत अस आणि जीवात्म विंगड विंगड स्पीशीज थ्रू त्या भ्रमण करता असता. आणि आम्ही अकॉर्डिंग टू कर्मा कशी वन गेट्स बॉडी आणि एव्हरी ऍक्शन हॅज इक्वल अँड ऑपोजिट रिॲक्शन म्हणून पळयला. आणि सायकल ऑफ बर्थ अँड डेथ हाजेतुल्यान भायर येवका जाल्यार लिबरेशन
entire process of liberation begins with hearing and chanting, Shravanam Kirtanam. आणि आम्ही पळायला की नित्यम भागवत सेवया, आम्ही प्रतिनित्य भागवत एक शुद्ध भक्ताला तोंडान ऐकायला री आम्ही कशी जनस्य मोहोयम अहम ममेति ह्या स्टेज तुलन अहम ब्रह्मास्मी अथवा ब्रह्मभूत स्टेज आम्ही येवेत आणि हांव अमेरिकन हांव इंडियन असल बॉडीली कॉन्सेप्शन तुलन आम्ही भायर येवेत अंतक मीरून घेणे एक आध्यात्मिक स्तराक आम्ही येवेत आणि आम्ही पळयला की कशी सर्वेंट म्हणून मेटेरियल हंतु पळयताना सर्वेंट म्हळरी एक लो लेवलाचे अर्थ कोण घेताची म्हळरी एक्सप्लॉयटर्स अँड एक्सप्लॉयटेड दोन कॅटेगरी असची निमित्त जलरी आध्यात्मिक स्तरांतू सर्वेंट जावचे त्या एक ब्लिसफुल थिंग कसले म्हळरी देवोत्तम परम पुरुषु अखिलांड कोटी ब्रह्मांड नायक जावन आशिल्लो कृष्णूची तो पार्थ सारथी जावन अर्जुनाल सेवे करच्या इष्ट पडवता तागेल स्व इच्छेन आणि तशीची नंद महाराजाल शूज अशी तो घेऊन घेऊन भक्ताला सेवे अशी एकलो हाव ह्या देह नाही हाव जीवात्मू म्हणलाले स्तराक येवचाक श्रवणम कीर्तनम असले नवविध भक्तीत विष्णु स्मरणम पादसेवनम ह्या नवविध भक्तीचे कंचे एक प्रोसेस मुनी आम्ही आमगेल जीवनांतू व्हेरी सिरियसली फॉलो करका म्हणून श्रीला प्रभुपाद सांगताची म्हणून घेऊन आम्ही त्या फर्स्ट डे क्लास तई क्लोज केला आस आज आमगेले डे 2 पुढे सांगील म्हणजे तांगा पळय तुम्ही 3 चॅप्टर आशिला ऍक्च्युअली हे फर्स्ट चॅप्टर ಸ್ವಲ್ಪ होड असता आणि सेकंड चॅप्टर आणि थर्ड चॅप्टर ಸ್ವಲ್ಪ सनसन चॅप्टर सो आजी प्लॅन अशी असं सेकंड चॅप्टर आम्हाला भक्ती ती घेता आणि थर्ड चॅप्टर हांव घेता आणि कृष्ण सेकंड चॅप्टर कृष्णा द सुप्रीम लवेबल आणि चॅप्टर 3 टायटल द परफेक्ट पर्सन म्हणून घेऊन आता आम्हाला भक्ती सेकंड चॅप्टर घेता हरे कृष्ण हरे कृष्णा ऐकत असणार पुरजनक ओके सो आज आमगेले हे सेकंड चॅप्टराचे ह्या सेकंड चॅप्टरांतू आज आम्ही पळयली कृष्णा द रिजर्वायर ऑफ कतिरी आम्ही पुरा कसकसन कोरचे पुरो म्हणचे आम्ही फर्स्ट चॅप्टरान समेत पळयलींची तशीची आता आम्ही पळयताची ह्या मेटेरियल वर्ल्ड आणतो कंचे लिव्हिंग एंटिटी आर म्हळरी आमगे नेचर असता पुरा एक लिव्हिंग एंटिटीचे एक नेचर असता टू लव समवन म्हण घेऊन म्हळ्यार कोणाक एक मोग करचे म्हणचे आम्ही पळयताची ते इवन नॉट ओनली इन ह्युमन बिंग्स आम्ही हांगा फोटोन पळयलाल म्हणजे आता तुम्ही समेत रियल लायफान पळोवन आसचे पुरो इवन एनिमल्सान समेत ते प्रोपेन्सिटी म्हणटा पळया ते टू लव समवन म्हणचे ते असतात आणि तांगेले चेडूआंक अथवा ऑपोजिट सेक्सान तसुचे एनिमल्सांक तांकां तांगेल वेरी मोग असचे आमी पळयताची तशीची इवन ह्युमन बिंग्स तू तांणी तांगेले बायल चेडू कतिरी अथवा फ्रेंड्स आणि विंगड फॅमिली मेंबर्स ते पुरो आमी पळयताची आणि अनेक पार्ट आमी कसं पळयताची म्हळ्यार आमगेले वी आर सोल्स सो वी आर पार्ट अँड पार्सल ऑफ लॉर्ड सो आमगेले एंटिटी कसने सोलाच एंटिटी कसने इज ऑल्सो टू सर्व म्हणचे सो प्रति एकलो कसने पुणी एक सर्विस करता असता मेटेरियल वर्ल्ड अंत आमी पळयताची एक बायलेन बामना पळोवन घेवच्या चेडूआ पळोवन घेवच्या अथवा बामणान कामा वचून बायल चेडूआ कसन जावका ते नेसेसिटीज कसन अथवा तांगेले डिझायर्स कसन ते पुरा तांणी फुलफिल करताची कसल एक खुशी मेळटा तांकां करेक्ट नवे हे आमी
आमगेल रियल लाईफ तो आम्ही ह्या पुरा करतासची. सो आम्ही त्या कसं एक हॅपीनेस मेळच कतीरे आणि हांव म्हळाल म्हणके ह्या पुरा हॅपीनेस परमनंट नाही आणि ह्या पुरा शॉर्ट असता. सो तकाच तका आम्ही कसं म्हणताची फ्लिकरिंग हॅपीनेस ह्या परमनंट हॅपीनेस नाही निमित्त ह्या फ्लिकरिंग हॅपीनेस अनेक वर्ड असं ಚಪಲ ಅಮೂನ್ಗೆನು ಚಪಲ ಸುಖ ಅಮೂನ್ಗೆನು ಮಳರಿ ಸ್ವಲ್ಪ काळ मात्र आमके हॅपीनेस असता. केदन मरण येता तेदन ह्या पुरा तांगेल त्या लाईफ ताईक एंड जाता. सो आणि तशीची आम्ही आता पळयताची एकलो घरांत आशिल्लो चेडवांक बायलांक पळोवका जाल्यार ताणें काम करता सुका. सो तो सकाळी रात्री एक 8 to 10 hours तो काम करता आसता. सो तो थंय ಸ್ವಲ್ಪ रिनॉन्स्ड जावन गेलो मस्त कष्ट पावन गेलो ह्या पुरा करता आसता. सो आम्ही पळयताच्यात इवन सॉफ्टवेअर हंतू समेत ಅಥವಾ विंगड कंचे हंतू जाल्यार समेत मंडे टू फ्रायडे तांणी काम करता आसताची. सॅटर्डे संडे म्हणकुळे ते वीकेंड म्हणटाची एक पिकनिक वच्चे एक मूवी पळोवचे वच्चे. सो ಸ್ವಲ್ಪ रिलॅक्स जावचे ಸ್ವಲ್ಪ आम्ही सांगता जाल्यार सेन्स एन्जॉयमेंट थंय समेत जाता. सो ह्या कसं म्हणटाची ह्या एक ಸ್ವಲ್ಪ गॅप घेवचे ಸ್ವಲ್ಪ सेन्स एन्जॉयमेंट करचे ಸ್ವಲ್ಪ रिनॉन्स करचे हाका भोग त्याग म्हूण घेवन सांगताची. सो आम्ही अशी कोण घेवन मटेरियल लाईफ तू करता आसताची अशीच. सो इवन आम्ही तवळे म्हळाल म्हणके एकलो बायल पंपूण अथवा चेडवानो एक रेसिप्रोकेट थ्रू टू लव म्हणचे आसूचे. इवन आम्ही एक सिटीजन अथवा एक आर्मी पर्सन त्यांनी तांगेल कंट्री टुवर्ड्स असचे आणि इवन फिलॉन्थ्रफिस्ट विंगड जना खातीर असचे ह्या पुरा आम्ही पळयताची. जाल्यार ह्या कितले तनक आम्ही सॅटिस्फॅक्शन जाता म्हणजे क्वेश्चन येता. आम्ही आता कितले आता आम्ही फॅमिली मेंबर्सांक पुरा जनक मोग कोरका पुरा जनाला रेस्पॉन्सिबिलिटी आता तांक पुरा जनक सर्व करताना आम्ही कितले जनक एकले खुशी जावचे पुरो अनेक फॅमिली मेंबराक खुशी जायनासचे पुरो. सो अशी पळयताना आम्ही पुरा जनक हांगा सर्व करूक जायना अथवा तांकां खुशी करूक जायना. सो हांगा आम्ही फ्रस्ट्रेट जावचे साध्य जाता. तुम्ही ते तुमगे लाईफान समेत पळोवन आसचे पुरो. तश जावन आणि अनेक कसन म्हळ्यार ह्या टेंडन्सी अथवा ह्या आमकां लव करचे अथवा ह्या सर्व करचे ते टेंडन्सीक अथवा ते कसन म्हणटाची ते फोर्स आमकां ह्या ड्राईव्ह करचे अशी लव करचे अथवा सर्व करचे कंचे एक सोलाक ताका आम्ही रसा म्हणटाची. ह्या मेटेरियल वर्डांत ते ऑर्डिनरी रसा जावन आसता. त्याची आम्ही देवाल टुवर्ड्स त्याची सर्वीस त्याची मोग देवाल सर्वीस टुवर्ड्स केल्यार ताका आम्ही हांगा भक्ती रसा म्हणटाची. भक्ती म्हणटाची. भक्ती म्हळ्यार हांगा अर्थ नॉट ओनली डिवोशन भक्ती म्हळकुळे डिवोशन म्हणटाची बट इट इज ऍक्च्युअली डिवोशनल सर्वीस म्हणून प्रभुपादान हांगा आमकां सांगिल्लें आसा. कसं लेक म्हळ्यार वेन वी वॉन्ट टू लव समवन आता आमी कोणाक मोग करता आसाची म्हूण दाखयल्यार तांकां कसं इश्ट आसा तांकां कसं केल्यार तांकां खुशी जाता म्हळ्यार ते सर्वीस वन टायप ऑफ सर्वीस वी डू सो दॅट टू प्लीज दॅट पर्सन नवे. तशीची देवाक समेत आम्ही मोग करताची म्हूण दाखोवन घेवका जाल्यार समेत आमी कसं एक सर्वीस टुवर्ड्स सो लास्ट क्लास अंतू आम्ही पळयलेंची प्रल्हाद महाराजान सांगिल्लें श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम म्हणून त्याचे प्रकार आम्ही 9 प्रोसेस ऑफ डिवोशनल प्रॅक्टिसेस आमगे लाईफान आम्ही कसं काम करता सचकी तांतू ते जस्ट इन्क्लूड कोण घेन आम्ही मुखार वच्चे मात्र आमकां सांगून आसचे. आम्ही आमगे पुरा बायल चेडवांक अथवा घराचे पुरा जनाक सोण घेवन कोरता म्हूण सांगनाच हांगा पुरा जनाक ओट्टू घेवनूची आम्ही एक इन्क्लूड कोण मात्र म्हूण घेवन हांगा डिवोशनल प्रॅक्टिसेस आमगे लाईफान एक ऍड अप कोण घेवन वच्चे. तेदान आमकां आमगे रियल लाईफाचे कसं मिनींग म्हणचे हांगा आमकां कळटा. आनी आमी पुरा करताची जाल्यार फॉर एक्झाम्पल आमी आज सर्वीस करताची लव करताची फॅमिली मेंबर्स अथवा कंट्री पुरा करताची सॅटिस्फॅक्शन कसं एक मेळना म्हूण आमगे क्वेश्चन इंगिताना आमी आतां एक ट्री असचे पुरो एक प्लांटाक ताजे मुळाक म्हळ्यार रूटाक उदक घालता ताका उदक घालनी जाल्यार ते ग्रो जायना. आम्ही बरी कसं एक लीफाक एक फ्लावराक एक थोडे उदक घाल्यार ते जीव ते प्लांट अथवा ट्री मोर नव्हता. तशीची आम्ही
इवन आत पोटाक हातान समेत तोंडातुलान वच्चे पुरो जाल्यार पोटान तू जीर्ण जावन येताना पुरा बॉडी पार्ट्साक एनर्जी मेळटा आमी हाताक खावचे अथवा दोळे खावचे काना खावचे कनाची मूल कंचे ताक घालका तशीची आमी समेत हांगा कृष्णाक म्हळ्यार द सुप्रीम लॉर्डाक आमी ताक खुशी केल्यारी एवरीवन इज बीन सॅटिस्फाईड अँड यू आर प्लीज्ड ऑल्सो म्हणून आमी हांगा कळयत आता आमी ह्या different types of bhakti into different types of rasas eklo animal ರೀತಿ into ಅಥವಾ friends al ರೀತಿ into ह्या चढू friends al ರೀತಿ into ಅಥವಾ आम्ही conjugal love म्हणतात तशी एक राधा कृष्णाले प्रेम समेत आम्ही ते पळयतच ते विंगड रस जावन असता सो ते आमगेले कसने डिझायर अथवा आमगेल कंचे क्वांटिटी ऑफ द सोल असते एसेन्शियल ऑफ द सोल असते ताजे प्रकार ते भक्ती असता सो आम्ही ह्या भक्ती विषयी उलयताना आणि ह्या कसने आम्ही ह्या कशी भक्ती ह्या कलियुगांतू सिंपल रीती कोरियत म्हणचे विषयक हांगा चैतन्य महाप्रभू म्हणू येता हे कलियुगांतू चैतन्य महाप्रभून आमका एक सिंपल चॅन्टिंग महामंत्र दिवन असोचे ते हरे कृष्ण महामंत्र ते तुम पुरा जनक गोतस हरे कृष्ण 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 हरे हरे म्हणून हे कलियुगांतू हरे राम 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 हरे हरे सो ह्या कलियुगांतू आम्ही भक्ती करचेको ते सुलभ मार्ग आमका चैतन्य महाप्रभून हांगा दाखवून दिलेला आसा आणि ह्या कलियुगांतू आम्ही चॅन्टिंग करचेची सुलभ उपाय म्हणून हांगा सांगिल्लो आसा आणि आख्खे एक स्टोरी रिलेटेड सांगता म्हळ्यार कसलेक आम्ही कसने हांगा चैतन्य महाप्रभू हांगा आमका ह्याची मार्गारी ह्याची सुलभ मार्ग भक्ती करचेक म्हणजे सांगता आसाची आता ह्या महामंत्र ಕೆಲವು ಮಾತ್ರ ಜನನ್ ಮಾತ್ರ सांगचे नाही ह्या पुरा जनक कंचे कास्ट कंचे क्रीड कंचे कलर कसने जाऊन असचे पूर त्यांनी चॅन्ट कोरियतो केदना चॅन्ट कोरियतो म्हणजे हे आमका कसले इम्पॉर्टंट म्हणजे हांव तुमका एक स्टोरी सांगतास फुडची कालांतू अशी देवाले नामस्मरण कोरका जाल्यार समेत तांकां योग्यच जावंक आसले त्यांनी एक ब्राह्मण जावन येवंक आसले ते गुरून समेत तांकां सुलभेरी मंत्र दिवचे आणि ना आसले आता रामानुजाचार्य आणि गोष्टी पूर्णाला एक तुमका काणी सांगता हांव गोष्टी पूर्ण रामानुजाचार्यले गुरु तो गोष्टी पूर्णान रामानुजाचार्य येवन गोष्टी पूर्ण लागी तागेल गुरु तक्का शिष्य स्वीकार सुचेक तक्का मंत्र दिवचेक इनिशिएशन मंत्र दिवचेक निमगीता तो कितले निमगेल्यार समेत तक्का तो रिजेक्ट कोन पेटयता तो मगेलन कसं की कल्मश असो तकाच म्हाका गुरु म्हाका ओपता नाची तका म्हाका दिता नाची म्हणतो लेखून तो मस्त बेजार कोन बेसता तदान तो तशी बेजार कोन उगेन बेसला म्हणून मस्त विंगड डिवोटीज वचून गोष्टी पूर्णाक सांगताची सो तो 18 टाइम्स गोष्टी पूर्णाक वचून अप्रोच केला आपणेक गुरु पाद सेवे करचे एक ऑपॉर्च्युनिटी दियाची म्हणून जाल्यार तक दिनी आसले 18 टाइम्स ही वाज रिजेक्टेड सो आफ्टर 18 टाइम्स तो वचून घेवन निमगिलाल तेदना तो तक्का कंपॅशनेटली दिता आणि सांगता हांव आतां तुका दिता सुचे मंत्र तू कोणाक सांगू नजे आणि ह्या कोणी मेटेरियल डिझायर जावन घेवन करता आसल्यार तांणी सांगचे ना हे मंत्र सो तू मस्त केअरफुली ह्या मंत्र कोणाक सांगनाशी तू मात्र सांगता आणि तू सांगील तेदना तुका हे सायकल ऑफ बर्थ अँड डेथ तुला लिबरेट जाता म्हणून सांगता सो जाय तू म्हणून घेवन ताका मंत्र मेळ्ळा म्हणून घेवन रामानुजाचार्य भारी खुशारी वापस येता असता गोष्टी पूर्णाला हांग तुलान वापस येता असता तदन तो आलोचन करता हे मंत्र तुलान लिबरेट जाऊ येत जाल्यार हांग आसले पुरा
म्हळ्यार ह्युमन बिंग्स समेत लिबरेट जाऊ येत नव्हे हे मंत्र तितलं स्ट्रॉंग पॉवर पोर्टेंट असल्यारी देवाल नामस्मरणे कोण घेऊन तितलं पोर्टेंट असल्यारी पुरा जणांना लिबरेट जाऊ येत नव्हे म्हणून तो आलोचन कोण तो एक टेम्पल हंग येऊन घेऊन पुरा जनांका सांगता तुम्ही पुरा जन्माका हंग मेळयाची हांव तुमका एक इम्पॉर्टंट आणि एक डायमंड तितलं व्हॅल्यू असं एक मंत्र सांगता तुम्ही पुरा जनांका ते उपयोग करता म्हणून तागेल एक उतराक मस्त जन येताची तेदंत तागेल गुरून दिलेले ओम नमो नारायण मंत्र पुरा जनाका सांगता तागेल गुरून ह्या सिक्रेट मंत्र कोणाका सांगचना जो म्हणून सांगून असता जाल्यार तो पुरा जनाका सांगता तेदन ते विषयी तागेल गुरूक समेत पावता गोष्टी पूर्ण तुका सांगिल्लें मात तूं कोणाका सांगू नजे म्हणून जाल्यार तो सांगता हे मंत्रा तुला पुरा ह्युमन बिंग्स अथवा लिव्हिंग एंटिटीज आतांनी लिबरेट जाऊ जाल्यार आनी हांव एक गुरू आज्ञाचे विरुद्ध गेलेले हांव जाय जाल्यार हेल्लिश प्लॅनेटा वता विंगडजन पुरा जन लिबरेट जावचे असल्यार अडिना म्हणून तो तितले कंपॅशनेटली सांगिल्लें तेदना गुरू ते क्षमे करता सो हांग कसन म्हळ्यार असल आचार्य असताना आमगेल मध्ये पुढे आशिल्ल्यांची तांणी समेत आमका देवाल नाम स्मरणे कोण कोण आम्ही आमका प्युरिफिकेशन कोण घेऊन गेल्यारी आम्ही बर्थ ऑफ सायकल ऑफ बर्थ अँड डेथ तुलन भायर येवेत म्हणून हांगा सांगिल्लें अशी चैतन्य महाप्रभू समेत ह्या कलियुगांतू कंचे कोण कंचे पार्ट ऑफ इंडिया अंत की कंचे पार्ट ऑफ वर्ल्ड अंत कोणी असो कंचे कलर कंचे कास्ट कसने लँग्वेज उलो कसने जलर समेत तनी बरी है हरे कृष्ण महामंत्र सांगून घेऊन तांगेल हृदय प्युरिफिकेशन कोण घेऊन ह्या सायकल ऑफ बर्थ डेथ तुला लिबरेट जाऊ येतो म्हणजे तांणी सांगून दिला सो आणि तांणी सांगितलं पुरा नगर ग्रामाक हे कसं नाही कृष्ण कॉन्शियस मुवमेंट कृष्ण कॉन्शियस विषय म्हणजे देवाल नामस्मरणे करचे अथवा हियरिंग चॅन्टिंग करचे पुरा स्प्रेड जाव का म्हणून त्याची उद्देश खातीर इवन श्रीला प्रभुपादन समेत ताचे खातीरची इस्कॉन सोसायटी केलेलं आणि आमका पुरा जनक सिंपल रीतीरी अर्थ जावच खातीरची हे बुक्स parallel so that Srila Prabhupada na jalar samet in presence of his books amka pura janaka pavilas so amka he opportunity melalas kasane भक्ती सेवे करचेक सुलभ रीतीर आम्ही चॅन्टिंग कोण हियरिंग कोण आणि श्रीला प्रभुपादल तितले बुक्स वाचून आम्ही आमगे लाईफ सार्थक कोण घेऊयात म्हणून हांव हांगा सांगचे पळयतास आणि मस्त जन डिवोटीज सांगितलं इवन कुंती महाराणी समेत श्रीमद भागवतम सांगितलं हियरिंग आणि चॅन्टिंग आणि देवाल नामस्मरण आणि देवाक उडगा रिमेंबरन्स म्हणताना देवाक उडगास कोण घेतला आम्ही ह्या सायकल ऑफ बर्थ डेथ तुलन समेत भायर येऊयात म्हणून ह्याची ह्या चॅप्टराचे एसेन्स आणि त्याची श्रीला प्रभुपाद समेत आमका मेसेज दिता सुचे आम्ही भक्ती सेवेक आमगे लाईफ अंतू युटिलाइज कोण घेवका आणि हे ह्युमन लाईफ अंत मात्र मेळचे सकाळची आम्ही ह्या समेत युटिलाइज करका म्हणून आणि हांगा अनेक भगवद्गीताचे श्लोक कसं येतं म्हळ्यार नेह विक्रम नाशोस्ति मत्यवान प्रत्यवान विद्यते स्वल्पमप्यस्य धर्मस्य कायते महतो भयत सो कसने एक स्वल्प भक्ती केल्यार समेत आम्ही हे डेंजरातुलन भायर वचचेत म्हणून इवन आमक हे लाईफांत आमक भक्ती कोण भायर वचचे जायनी जाल्यार एक थिंग कसन म्हळ्यार आमगेल भक्ती कसने लॉस जायना खंय रबेला की थंय तुलनाचे आमकां नेक्स्ट लाईफ वापस ह्युमन लाईफ मेळटा म्हणची गॅरंटी समेत आमकां दिताची जाल्यार आमी थंय न करता म्हूण आमी ह्या लाईफांतूची आमी कितले सिन्सियरली आमी प्रे कोन देवा नाम स्मरणे कोण घेवन आमी आमगे लाईफ युटिलाइज कोण घेवया म्हणून सांगचे इश्ट पडवता थँक्यू आता आमी थर्ड चॅप्टरांत कसन असो श्रीला प्रभुपाद आमकां कसं सांगचे पळयता असो म्हणून घेवन प्रभुजी सांगताची हरे कृष्ण हरे कृष्ण थर्ड चॅप्टराचे नाव द परफेक्ट पर्सन म्हणून सो कशी आम्ही आता पळयत हाऊ कृष्ण
इज द परफेक्ट पर्सन आणि आम्ही परफेक्ट पर्सनाक सरेंडर जाल्लारी कशी आम्ही अल्टिमेट गोल ऑफ अवर लाईफ आम्ही अचीव करूयेत म्हूण घेवन. सो आता शिला प्रभुपादान हे मुवमेंट एस्टॅब्लिश केल्ले कसं म्हळ्यार to bring back all the living entities to its original consciousness. म्हळ्यार आमगेल प्रज्ञेत कल्मश जावनु आस. सो ताकाची प्रभुपाद म्हणटाची म्हळ्यार पीपल आर क्रेझी. क्रेझी म्हळ्यार कसं ना आता एक मेंटल हॉस्पिटलाक वचून घेवन पळयल्यारी विचित्र विचित्रशी उल्लोचे बिहेव करचे आणि पुरा जन करता आसतची. जाल्यार आम्ही आध्यात्मिक स्तरार पळयल्यारी कोणाले प्रज्ञे कृष्ण प्रज्ञे जावन ना आणि भौतिक मेटीरियल नेचर त्रिगुणाक तो तिरकून घेऊन तो बिहेव करता असता आध्यात्मिक स्तरार तोवा एकलो मॅडमॅन अथवा क्रेझी म्हणून. आता एक वैष्णव आचार्यान एक चंद पद बरयलाल आस. तातूंत तो कसं सांगता म्हळ्यार एकलेक घोस्ट अथवा प्रेत म्हणटा अटॅक केल्यार तो कशी पुरा नॉनसेन्स उलयता म्हूण घेवन. आता आम्ही हांव सान आसतना एक कडेन पळयलालो आशिल्लो एकलेक घोस्ट अटॅक जाल्लो. तो एक ना तो चल्लो सान चल्लो ताका घोस्ट अटॅक जाल्लो. तेदन तो कसकसकी उल्लोचे आणि कसकसकी मेळमेळाल खावच्या वच्चे अशें न्ही करत आशिल्लो. भारी बुदोंत चल्लो जावन आशिल्लो. सुमार एक 8 क्लास 7-8 क्लास ह्या वर्षाचे. सो आम्ही समेत पळयलालो. सो घोस्ट केदन हॉन्ट जावन आसता तो विचित्र बिहेवियर करता आसता. जाल्यार आम्ही सांगच्या पुराजन नॉर्मल आसा मू ह्या वर्ल्डान तू म्हणून मेटीरियल स्तरार पळयतना ते तशी दिसता. जाल्यार आध्यात्मिक स्तरार कोण ह्या त्रिगुणाक वळ जावन घेवन अशी सेन्स ग्रेटिफिकेशन कृष्णाक रिजेक्ट करून हे करचे तेदना ताकाय तो क्रेझी ताकाच प्रमाद म्हणून घेवन सांगताची. आम संस्कृत वर्ड प्रमाद. सो तस जाल्यार कृष्ण प्रज्ञेतुल्यान आम्ही म्हळ्यार कृष्ण प्रज्ञे घेवन घेवन ओरिजिनल कॉन्शियसनेस कशी येवचे त्या प्रोसेस श्रीला प्रभुपादान भारी चंद रितीन त्या प्रोसेस दिलाल आस. आणि कृष्णूची भगवद्गीतेन तू सांगता कसं म्हळ्यार ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातनः. ह्या पुरा जीव आसाची तांणी मिगेले पार्ट एंड पार्सल जावन आसाची मिगेले अंश जावन आसाची. सो पुराज जीवात्म भगवंताले अंश जावन आशिल्ले निमित्त क्वालिटेटिवली सेम विथ द लॉर्ड क्वांटिटेटिवली डिफरंट. आता एक समुद्राचे उदक ना क्वांटिटी वाइज आता मी एक ड्रॉप काढून ताची केमिकल कॉम्पोजिशन स्टडी केल्यार त्या समुद्राचे पुरा उदकाचे केमिकल कॉम्पोजिशन आमकां करेक्ट जावन घेवन कळता. जाल्यार त्या एक ड्रॉप वॉटर आणि त्या समुद्राचे त्याची क्वालिटी सेम आस जाल्यार क्वांटिटी डिफरंट आस. ताकाची अणु आणि विभू म्हणटाची. कृष्णाक विभू. सो लिव्हिंग एंटिटीज आर अणु. सो लिव्हिंग एंटिटी कृष्ण तो अच्युत तो फॉल डाऊन जायना मेटीरियल नेचराक फॉल डाऊन जायना. कसं म्हळ्यार कृष्ण सांगता त्या मेटीरियल नेचर या भौतिक प्रकृती कसं नस त्या मिगेले नियंत्रणांत आसा. हांवाची सुप्रीम कंट्रोलर जावन आस. मयाध्यक्षेन प्रकृती सुयते सा चराचरम हेतुनानेन कौंतेय जगद विपरिवर्तते. ह्या भौतिक प्रकृती कसं नस त्या मिगेल एक एनर्जी म्हणून घेऊन. कृष्णाक मस्त एनर्जीस तगेले आसाची. परास्य शक्तीर विविधैव सूयते. मस्त स्पिरिच्युअल इंटरनल एनर्जी आस. तटस्थ शक्ती म्हणून आस. कडेरी बहिरंग शक्ती अशी मस्त तगेले शक्तीज आसाची. जाल्यार त्या ह्या भौतिक प्रकृती एक मिगेले एक वन ऑफ द एनर्जी एक एनर्जी जावन आस.
आणि त्या मिगेले नियंत्रणांतूची असं त्या आणि पुरा मुव्हिंग ऑब्जेक्ट्स आणि नॉन मुव्हिंग ऑब्जेक्ट्स पुरा हक्का त्या भौतिक प्रकृती कंट्रोल करता जलरी त्याची पुरा हज्जे नंतर क्रिएट जत्ता एनिहिलेट जत्ता मला प्रलय जत्ता उपास सृष्टी जत्ता त्या पुरा जल्लर समेत हाची पुरा हक्का नियंत्रक कोण कृष्णूची तकाची आम्ही अर्थ कोर घेतो की कृष्णा इज द सुप्रीम कंट्रोलर मस्त जना डाऊट निमगी ताची आम्ही इवन प्रीचिंग करताना कसले कृष्ण सुप्रीम कसले ब्रह्म कसले सुप्रीम नाही शिव कसले सुप्रीम नाही असल क्वेश्चन्स आणि निमगी ताची तकाची आन्सर शास्त्रांतू सुलभेरी दिलेलं असं आता ब्रह्म संहितांतू ब्रह्मोची सांगता की ईश्वरा परम कृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादिर आदिर गोविंद सर्व कारण कारणम म्हणून कृष्ण सर्व कारण जाऊन असं सो तकाची ही इज द सुप्रीम कंट्रोलर परमोन्नत नियंत्रक तोची परमोन्नत प्रोप्रायटर मला पुरा जे नायकू कोण अखिलांड कोटी ब्रह्मांड नायकू कृष्ण आणि सुप्रीम एन्जॉयर परमोन्नत भोक्ता आता भागवतामृतांतू एक स्टोरी येता की ब्रह्मो वसून घेन विष्णुक मीठ जावच्या वता तेदना तो द्वारपालको तक राबोन घेनो तू बित म्हळरी तक मीठ जावच्या वच्चाना कसलेक म्हळरी तो आता रेस्ट घेता असं तुक तशला तू ब्रह्मा इला म्हण तक सांग म्हण घेनो सांगतात तो द्वारपालक वसून घेन भितर वसून घेनो विष्णूक सांगता ब्रह्म तुका मेळच्याक आयला तुगेला उल्लो का म्हण घेन तेदना तो विष्णू निमगीता खंची ब्रह्म आयला म्हण घेन तेदन तो द्वारपालक ब्रह्माला येऊन घेन निमगीता तू खंची ब्रह्म आयला म्हण घेनो विष्णू निमगीता असं म्हण घेन सो खंची ब्रह्म म्हणला तेदना ब्रह्माक आश्चर्य जत्ता खंची ब्रह्म म्हण कसं लायक विष्णू निमगीता असं म्हण घेन तेदना तो खंची ब्रह्म मला अर्थ कसं ना म्हण घेनो कडेर विष्णू ताका कशीची भितर आपण हाडी म्हण सांगून असता ताकाची ब्रह्म भितर येता आणि विष्णूक तो नमस्कार घाल दंडवत प्रणाम घाल घेनो पुरा जाल्ली मागिरी तो विष्णूक एक प्रश्न निमगीता मक्का भगवंता तू एक निमगील्या खंची ब्रह्म म्हण निमगील्या खंची ब्रह्म म्हणरी कितली जन ब्रह्म आसाची हांव एकलो म्हण घेनो तेदना विष्णू हसता आणि तो विंगड ब्रह्मांडाचे एक पुराजन एक ब्रह्माक तो तागेल प्लेसाक आपयता तेदना केलो जन 10 हेडेड ब्रह्मा 10 मात्यशील ब्रह्म ब्रह्म येता 1 लक्ष मात्यशील ब्रह्म येता म्हळरी हे ब्रह्मांड कितली ओड असकी ताचे प्रकार ब्रह्माक तितली मात्य असताची सो आमगेले चतुर्मुखी ब्रह्म हे आसिलेंत सान ब्रह्मांड आम्ही असत ब्रह्मांड आसिलेंत सान ब्रह्मांड ताका चक्क चारी तोंड असता जलरी हज्जेके होडोट्ट ब्रह्मांड अत 1000 टाइम्स होड ब्रह्मांड लक्ष पट्टू चड होड ब्रह्मांड असल ब्रह्मांड आणि होडोट्ट ब्रह्मांड समेत आसाची ह्या भौतिक लोकांतू येता सो तांणी पुराजन हांगा चित्रांत पळयता सची हांगा कितली की मातेची ब्रह्मो आणि हांगा पळयताची आमी विंगड ब्रह्मो तांणी पुराजन येवन घेनो एक पंता दंडवत मारताची विष्णूक तेदना ह्या ब्रह्माक चतुर्मुखी ब्रह्माक आश्चर्य जाता हांव कसने नाही मू हांकांनी पळयला री हांव एक सान इनसिग्निफिकंट म्हण घेनो ताका कळता सो अशी आम्ही पळयत की विष्णूला हे ग्रेटनेस कितले आसा म्हणून आणि विष्णू तो एक्सपान्शन ऑफ एक्सपान्शन म्हळ्यार दोन्ही चतुर्व्यूह एक्सपान्शन जाल मागीर संकर्षणातून महाविष्णू येता सो ते प्लेनरी पोर्शन ऑफ पोर्शन सो तितले कृष्ण अवतारी एते चांश कलापुंस कृष्णस्तु भगवान स्वयं
म्हण भागवतमांतू सांगिलस. सो अशी पुरा अँगलारी पळयताना कृष्ण तो परफेक्ट पर्सन. तंतु कंचेची एक शंकी ना कसने देर इज नो डाउट अबाउट इट. तंतु कसने आम्ही कन्फ्युजन कोण घेवचे कसने विषयू ना. जलरी हे ज्ञान मेळका जलरी आम्ही हे डिसिप्लिक सक्सेशन अंतू आम्ही ऐकलारी आमका करेक्ट हे ज्ञान मेळता. एवं परंपरा प्राप्तम इमं राजर्षयो विदुः सकाले नेहा महता योगो नष्टा परंतपा. एक दिव्य विज्ञान अथवा ज्ञान विज्ञान हे गुरु परंपरेंतू एकलेक मेळ्ळारी तो ते परफेक्टली अर्थ कोरून घेता. आणि फुडची राज महाराज राज ऋषी त्यांनी अशीची ज्ञान हे स्वीकार केला आशिल्ले जाल्यार ते मध्य ब्रेक जाल्ले ताकाची हांव हे ज्ञान तुका वापस दिता आसा अर्जुना म्हणून कृष्ण कुरुक्षेत्रांतू अर्जुनाक सांगता. आणि आमगेले जिवनांतूय गुरुल कृपे निमित्त आमकां ते भगवंताले कृपे ट्रान्सफर जाता. सो आम्ही भागवतम अंतू ध्रुव महाराजाला एक स्टोरी पळयतात. कशी ध्रुव महाराजान तागेले स्टेप मदरान ताका तीक्ष्ण उत्तर उलयलो म्हणून नारायणाक हांव मेळच्या वता आणि तागेले की मिगेले पिच्चाले के ओड म्हाका राज्य जावका म्हणून तपस करूक रन्नाक डीप डीप वता. तेदना नारायण कृष्ण नारद मुनीक पेटयता. कसलेक म्हळ्यार ईश्वर सर्वभूतानां हृदयेशे अर्जुन तिष्ठति. परमात्मा जावन गेनु हृदयांत पुरा जनाल हृदयांत वास जावन आसता नारायण कृष्ण तो दुर्वल हृदयांत आशिल्ले निमित्त तो नारद मुनीक थंय पेटयता. तेन्ना नारद मुनी येवन घेवन ताका टेस्ट करता ध्रुव महाराजाक तू गेल प्राय नाही है वापस वच म्हणून. जाल्यार ध्रुव महाराज सांगता तू म्हाका नारायणाले वाट दाखोवच आसल्यार तू हांग राब नाहीतल्यार तू तुगेल वाट पळय हांव मुखार सोनू नारायणा खंय आस म्हणून घेवन सोदून घेवन वचका जाता म्हणून. तागेल ते डिटर्मिनेशन पळोवन घेवन कडेरी नारद मुनीन ताका ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र दिवन यमुना नदी तीरारी ते मातीन एक ताका हे योग करच्याक तो इन्स्ट्रक्ट करता. नारद मुनीले कृपे निमित्त ध्रुव महाराजू तो 6 महिनेन नारायणाक पळयता. आमी चित्रांत पळयता सची नारायण ताका दर्शन साक्षात दर्शन दिता आणि दिवन घेवन ध्रुव महाराजाक ताका एम्पावर करून कडे तागेले खातीर ध्रुव लोक म्हणून ताका दिता. सो अशीची आम्ही पळयल्यार ध्रुव महाराजान खंयची नमुनेच ते ऑस्टेरिटी घेतिल आसा. बरे 6 महिनेन ताणें भगवंताक फेस टू फेस पळोवचें जाल्ल्याक हाका नारद मुनीले कृपे ताका ताजे निमित्तय साध्य जाल्ले. आणि सेकंड वन तो तितले डिटर्मिन्ड जावन डिटर्मिनेशन ताका आशिल्ले. सो अशीची आमगेले लायफान समेत आम्ही व्हेरी स्ट्रॉंग डिटर्मिनेशन असल्यारी आमकां आम्ही समेत भक्ती सेवेंतू मुखार सुनू वचेत. एक पंत शिला प्रभुपाद तांणी MIT USA वचून थंय प्रोफेसर्स तांकां चॅलेंज करताची म्हळ्यार तुमगेले सायन्स इतली टेक्नॉलॉजी तितली मुखार गेला जाल्यार वेर इज द नॉलेज which differentiates between living man and a dead man म्हणून निमगीताची तांणी डायरेक्ट चॅलेंज करताची युनिव्हर्सिटी प्रोफेसर्स तांकां. सो लिव्हिंग मॅन एंड डेड मॅन हागेल आजची डिफरन्स तुमके नॉलेज खंय आसा इतली तुम्ही सांगता आसाची की तुमगेल सायन्स इतले टेक्नॉलॉजी इतले मुखार सून घेवन गेल्ला. आणि तुम्ही सांगता की हॉर्सलेस कॅरिएजेस आम्ही बिल्ड केला विंगलेस बर्ड्स आम्ही बिल्ड केला म्हणून सांगताची सोललेस बॉडी तुमकां करू जत्वे आत्म नसतील बॉडी तुमकां करू जत्वे म्हणून तांणी डायरेक्ट मॉडर्न सायंटिस्ट तांकां चॅलेंज करता आशिल्ली. सो अशी शिला प्रभुपाद तांणी तांगेले मर्सी
मर्सी निमित्त मॉडर्न सायन्साचे कसन ताचे फ्लॉस त्या पुराजनाक दाखवून दिलालस आणि त्यांनी मॅन्युफॅक्चर्ड गॉड म्हळ्यार कपट देव म्हणे आपण देव म्हणे कसं की एक भस्म दिवचे अशी कितली की जन कपट रितीरी पुराजनाक चीट करच्या पळयताची केलो जन तसलेंकनी त्यांनी प्रभुपादन स्ट्रॉंगली चॅलेंज करून घेऊन तांगेले म्हळ्यार चीटिंग प्रोपेन्सिटी पुरा तांकां हायलाइट केला सो तकाची आमकां केदना ऑथॉरिटी थ्रू शिला प्रभुपादाल तसल ऑथॉरिटी प्रामाणिक जावन आशिल्ले आचार्य तांगेल थ्रू आमकां ज्ञान मेळटा वेदाची ज्ञान मेळटा तेदन ते परफेक्ट ज्ञान जावन आसता सो देर आर टू प्रोसेसेस म्हळ्यार टू टाइप्स ऑफ एक्वायरिंग नॉलेज म्हणून सांगताची आरोह आणि अवरोह सो केन्नाय डिसिप्लिक सक्सेशन वैरितुल्यान तोक येताची नॉलेज त्या परफेक्ट असता कसलेक म्हळ्यार त्या दी परफेक्ट पर्सन जावन आशिल्लो कृष्णा थ्रू त्या येता तो हे चारी डिफेक्ट्साक तो वळपडून घेना कसा त्या चार डिफेक्ट्स टू बी इल्युजन्ड म्हळ्यार मायेक वळ जावचे दिग्भ्रमे जावचे अशी कृष्णा दिग्भ्रमे जायना कसले म्हळ्यार तोची भौतिक प्रकृतीचे वडय तोची आस आणि टू कमिट मिस्टेक्स कृष्ण केदना कमिट मिस्टेक्स करची ना कसलेक म्हळ्यार तो देवादी देव देवोत्तम परम पुरुष जावनस आणि तागेले सेन्सस आध्यात्मिक सेन्सस तागेल खंयचे सेन्सस विंगड खंयचे सेन्सस काम करता सो ब्रह्म संहितेन ता सांगिल्लें आसा दोळ्यान ताण जेव येत पांयान ताण पळो येत अशी सो आणि चीटिंग प्रोपेन्सिटी चीटिंग प्रोपेन्सिटी म्हण घेनु ना कसलेक म्हळ्यार तो इम्पार्शियल टू एव्हरीवन सो असले परफेक्ट जावन आशिल्ले देवोत्तम परम पुरुष जावन आशिल्ले कृष्णाल निमित्त त्या आमकां आध्यात्मिक ज्ञान येवची निमित्त त्या गुरु परंपरेंत येवची निमित्त त्या परफेक्ट जावन आशिल्ले नॉलेज सो आम्ही त्या नॉलेज आम्ही घेऊन घेऊ आम्ही आमगे लाईफ परफेक्ट करून घेऊन महाजनो येन गतास पंथा सो तकाची शिला प्रभुपादान स्ट्रेस केला कसन की म्हळ्यार आम्ही केन्नाय भागवत श्रवण आम्ही करताना शुद्ध भक्ताले ऐकूका अथवा ह्या बोनफाईड संप्रदायांत कोण येताची तांगेलेची ऐकूका नाहीतल्यार कसं जाता म्हळ्यार मिल्क टचड बाय सर्पेंट कसं जाता एक सर्पान दुधाक ते दूध पिवच्या वचून घेऊन त्या दूध अनेकल्यान पिल्यार तातूं विष असता तशीची भागवत कथा भागवत सप्त कितली जन करच्या पुरो जाल्यार त्या बोनाफाईड संप्रदायांत आयलेले आचार्य अथवा गुरुले अंडर एक भक्ताल अंडर आम्ही आयकला तेदन आमगेले हार्ट ट्रान्सफॉर्म जाता आम्ही परिशुद्ध जावच्याक साध्य आसा सो दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट पॉइंट म्हणून श्रीला प्रभुपाद हांगा सांगता आसाची सो ऍज ए होल समरी सांगची म्हळ्यार द एसेन्स इज सर्वधर्मान परित्याज्य मामेकं शरणं व्रज श्रीमद भागवतम हियर कोरका भगवद्गीता हियर कोरका आणि बाय हियरिंग वी कॅन मेक अवर लाईफ परफेक्ट ऍज ए होल समरी करची म्हळ्यार एक जावन पळयलें कशी क्रेझी मॅन म्हळ्यार एकलो क्रेझी तो आध्यात्मिक स्तरान तू पळयताना भौतिक ऍक्टिव्हिटीज करता आसचे प्रति एकलो आध्यात्मिक रितीरी तो क्रेझी जावन आस आणि आम्ही कशी क्वालिटेटिव्हली भगवंताले एक जावन आशिल्ले निमित्त आम्ही त्या भगवंताले सेवे करची निमित्त भक्ती सेवे करची निमित्त आम्ही समेत वापस मरळी भगवत धामाक वापस आमगेले रियल होम त्या बॅक टू गॉड एडाक आम्ही वच्चाक साध्य आस आणि एक पॉइंट सांगचा विसरलो सेवोन मुखे ही जीवादो म्हळ्यार एक केदन आमगेले टंग फर्स्ट आमगेले इंद्रियांतू टंग आम्ही भक्ती सेवेंतू युटिलाइज करताची आम्ही उपयोग करताची तेदना विंगड पुरा इंद्रिय कंट्रोला येता टंग स्टार्ट्स विथ आम्ही टंगा निमित्त जिबे निमित्त चॅन्टिंग कोरका हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे सो एक त्या वायब्रेट करता
अनेक ते टेस्टिंग करताना पुरा मन श्रीला प्रभुपादान सांगचे कृष्णाक ऑफर कोण घेणू त्या नैवेद्य आम्ही स्वीकार करका तेदन कसा जत म्हणरी ह्या दोन्ही केदन आमगेले जीब कृष्णाला सेवेंतू आम्ही उपयोग सिताची तेदन आमगेले वरलाल पुरा इंद्रिय आमका कंट्रोलाक येता सो अशी आम्ही आत पळयला चपल सुख म्हळ्यार कसा ना ह्या टेम्पररी हॅपीनेस आजी मागशी एकले ना धावच्या नज चपल सुख परमनंट हॅपीनेस शाश्वत जावन आशिल सुख आनंद त्या मागचे पळोका सो दॅट इज द रियल प्लेजर आणि ताची रिजर्वायर ऑफ प्लेजर कोण तो देवोत्तम परम पुरुष जावन आशिलो तो कृष्ण आणि आम्ही कसले कृष्णाक फॉलो करता आम्ही विंगड जना कसले फॉलो करूनच कसले पळय ही सुहृदम सर्वभूतान तो आमगेल तो बेस्ट फ्रेंड जावन आस आणि तो परफेक्ट पर्सन जावन आस तो कशी परफेक्ट पर्सन म्हणून मी समेत आम्ही पळयले सुप्रीम एन्जॉयर सुप्रीम कंट्रोलर सुप्रीम प्रोप्रायटर सो अशी आम्ही भक्ती रस आम्ही आस्वादन करूयेत भक्ती सेवेंतू आम्ही एंगेज जाल्लारी अशीची आम्ही भक्ती सेवे कोरनु मेनली स्टार्टिंग विथ श्रवणम कीर्तनम आम्ही कंटिन्युअस थ्रू आउट आमगेले लाईफ केलारी श्रीला प्रभुपादाल कृपे निमित्त आमगेल गुरुल कृपे निमित्त आणि देवोत्तम परम पुरुष जावन आशिल्ले कृष्णाल्या कृपे निमित्त आमका यशस्सु मेळच्याक साध्य सो एज ए होल आम्ही भौतिक स्तरातुलेन वयर येऊन गेनु आध्यात्मिक स्तरा येऊन गेनु कृष्णाला सेवे केल्यारी आमका रियल प्लेजर आमका मेळता एटर्नल प्लेजर आमका मेळता सो आमका दिच्या तो आमका सांगतास आता विंगड यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम युगा युगांतू येऊन तो आमका त्यांची मेसेज दितास यो आमगेले सनातन धामाक यो तू अंग कसले ह्या भौतिक लोकांतू तू अनिकेची तांडितास सनातन जल्लाल धामाक येता ही रियल प्लेजर अस म्हणून तो आमका प्रति अवतार तो आमगे ह्या भौतिक लोक येऊन गेला आमका त्यांची मेसेज तो दितास आणि भगवद्गीतेचे सारय त्यांची सांगतास सर्व धर्मान परित्याज्य मामेकम शरणम व्रज म्हणून जस्ट मग सरेंडर जा वरलाल पुराची हाव तुका पूर संपूर्ण रक्षण देऊन गेनो तुका हाव भगवत धामाक वापस आपण करता म्हणून सो इतली सांगून गेनो आम्ही अंग 3 चॅप्टर्स कंप्लीट केला सर सो एज ए होल एसेन्स पुराजनाक अर्थ जाल्ले म्हणून आम्ही लेखता आसाची तशी कसनेची क्वेश्चन्स असल्यारी अथवा कमेंट्स असल्यारी सजेशन्स कसने असल्यारी तुम्ही सांगेत हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे मस्त धन्यवाद हरे कृष्ण हरे कृष्णा कोणाका कसं प्रश्न आसमन जाल्यार निमगो येता प्रभुजी आणि माताजी का चॅट बॉक्स वर निमगो येता नाल्यार अनम्यूट करून निमगो येता मिगेल एक रियलायझेशन सांगका म्हणून तुमगे परमिशन सांगका म्हणलें असं ऍक्च्युली 84 लाख योनी नंतर मानव जन्म मेळटा म्हणून सांग आमको गोतस हमगे सीरियसनेस नांची ना 84 लाख 1 लाख ने 2 लाख ने 3 लाख ने 84 लाख जन्म नंतर ये मानव शरीर मिळलेले ये हज्जी उपयोग करका मिळाले आम्ही सिरियसनेस दाखयनाची ओके नेक्स्ट बर्थ आमका मानव शरीर मेळत की ना म्हणून तेवय गॅरंटी ना आता हे मेळलेले मानव शरीर ताजे सदुपयोग करका ताजे हे मानव शरीरा निमित्तची आम्ही हे जन्म मृत्यू जरा व्याधी चक्र दुखून आम्ही वच्चे तर मिळाले आलोचना सिरियसनेस कोणी अर्थ करून घेण्याची एका वेळा थोडेपणी स्वल्पमपि धर्मस्य त्रायतो महतो वयात म्हणून सांगितले ते थोडेपणी केल्यारी एटलीस्ट कृष्णानं भगवद्गीते सांगला तुका अनेक जन्म भक्ताल घरकड नेवे नवे श्रीमंताल घरकड तुका हे भक्ती कंटिन्यू करूक पुणी तुका मानव शरीर मेळटा म्हणून सांगला सो आम्ही हे सिरियसनेस हे घेवकाची सगळ्यांना सिरियसली
ಈಗ इतले सिरियस प्रश्न आमगेले आसतना आम्ही सिरियसनेस हे हरिनाम करचे हे मानव शरीराचे उपयोग करचे आम्ही कर का सांगका म्हणा सगळा लगे रिक्वेस्ट करता. हरे कृष्ण. मस्त धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. आणि कोणाक कसं प्रश्न आसवा अथवा कोणी कसं ऍड करचे इष्ट पडवता. प्रभुजी मोस्टली प्रश्न ना की म्हणून नरसिंह सांगितलं. होय प्रभुजी कंटिन्यू. ओके. उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्योर्मृत्युर्नमाम्यहं. श्री नरसिंह जय नरसिंह जय जय श्री नरसिंह. प्रह्लादेश जय पद्मा पद्मलिंगा. नमस्ते नरसिंहाय प्रह्लादाय हिरण्याकशिपुरक्षा शीलटङ्काय इतो नरसिंह परतो नरसिंह. यतो यतो यामि ततो नरसिंह. वहे नरसिंह हृदये नरसिंह. नरसिंह मादें चरणं प्रपद्ये. तव कर कमलवरे नाथा अद्भुत श्रृंगार दलिता हिरण्यकशिपु तनुभृंगा केशवधृता नरहरि रूपा. जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे. केशवधृता नरहरि रूपा. जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे. जय नरसिंह देव जय नरसिंह देव. नरसिंह देव जय नरसिंह देव. जय लक्ष्मी नरसिंह जय अनंत देव. लक्ष्मी नरसिंह जय अनंत देव. जय प्रह्लाद महाराज जय प्रह्लाद महाराज. प्रह्लाद महाराज जय प्रह्लाद महाराज. जय प्रभुपदा जय प्रभुपदा. प्रभुपदा जय प्रभुपदा. जय गुरुदेवा जय गुरुदेवा. गुरुदेवा जय गुरुदेवा. नित्य गौर हरि बोल हरि बोल हरि बोल. नित्य गौर हरि बोल. भक्ति विघ्न विनाशक श्री लक्ष्मी नरसिंह देव भगवान की जय. भक्तराज श्री प्रह्लाद महाराज की जय. श्रील प्रभुपाद की जय. श्रील गुरुदेव की जय. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. निताय गौर प्रेमानंदे. हरि हरि बोल. मस्त धन्यवाद. हरे कृष्ण. वैष्णवेभ्यो नमो नमः.
धन्यवाद प्रभुजी. बारी चंदकर नो आज बारी चंदकर नम प्रभुजी ना आमगी कन्क्लूजन आरायले कृष्णा द रिजर्वायर ऑफ ऑल प्रेशर बुकाचे कन्क्लूजन आम्ही पळयलाजी. सो थोडे अनाउन्समेंट्स आसाची आम्ही पळोवया ते तदनंतर आम्ही ह्या सेशनक विराम दिवया. फाल्याक एकादशी सेशनाक आमी संपूर्ण भगवद्गीता पारायण करताची. वटू लोकांना जॉईन जावका. सुमार मस्त लोक पार्टिसिपेंट्स नाव दिलात आणि एक चॅप्टर थोडे श्लोक रिसेट करताची फाल्या सांजेर तुलन पुरा लोकांना अटेंड जावका विनंती. आणि तशीच बुधवाराक सांजेरी प्रोग्राम भजन संध्या आणि कीर्तन आसाची. सो वट्टू लोकांना ताकवरे जॉईन जावका. आणि डिसेंबर 11 तारीखेक आमगेले क्विज प्रोग्राम आसा ताकवरे वट्टू लोकांना पार्टिसिपेट करून ते ग्रँड सक्सेस करका म्हणून एक विनंती. तशीच 14 तारीख डिसेंबर 14 एडवेंट ऑफ भगवद्गीता कार्यक्रम दवरला आसा आमी. सो प्रभुजी मुरलीधर चरण प्रभु प्लीज ताजे ಬಗ್ಗೆ अनाउन्समेंट करताचे. प्लीज प्रभुजी. हरे कृष्ण. सर्वेरी धन्यवाद माधव शरण प्रभु गनी आम्हाला भक्ति माताजी का लाइक जाऊन शिला प्रभुपादार सन्न पुस्तकांतु तिन्नी पुस्तक रिजर्वायर कृष्णाला बगेंत कळाला प्लेजर ताजे विषय इतली डिटेल जाऊन सकड बांधव सांगून दिलेला नेमकं मना कोण दिलेला का तंतु अट्रॅक्शन जाऊन गो स्टोरी गेलेला का. एवचे 14th एडवेंट ऑफ भगवद गीता शिला प्रभुपादा भगवद गीता ॲज इट इज भारी प्रिय आशिल्ले. त्यांची आम्ही टार्गेट की आपण कसं करताच म्हळ्यार मिनिमम 700 श्लोकास आसा भगवद गीतेंत. तांतू एकक लेखा दोन्ही श्लोक दिवचे म्हणाला एक प्रयत्न पळयता आसाची. दोन्ही श्लोक म्हणल्यार कसं जालें केन्नाय तुम्ही 10-15 श्लोक वत्ता आसताची नाल्यार एक चॅप्टर फुडला भगवद्गीता एकादशी पारायणा वेळार वत्ताची. हे दोन्ही काही चड दिनाची. तशें म्हण जाल्यार 350 बांधवांनी श्लोक शेअर करका. 350 कोंकणी त्यांनी बांधवांनी शेअर करका म्हळ्यार एक टार्गेट ट्राय करता आसाची. तांतू ऑलमोस्ट 18 सेवादारी असताची. तांकां एक चॅप्टर दिताची. त्या चॅप्टरांतू 2-2 श्लोक त्यांनी एलोकेट करताची की म्हणी येता म्हणाला. फॉर एक्झाम्पल आता 15 चॅप्टर 16 चॅप्टर सोड जाल्यार 20 श्लोक 24 श्लोक तांतू 12 जणां म्हणी येता. 24 श्लोक आशिल्ले कडेन 20 जणां नाशिल्ले कडेन 15 जणां म्हणी येता. तशी मॅक्सिमम पार्टिसिपेशन आता एक घरकड तुकून एक फॅमिलीन तू 4 जण आसच म्हण जाल्यार 2-2 श्लोक एकल्या म्हणी येता. तशी 4 जणां एक घरकड म्हणी येता. मॅक्सिमम आम्ही रीच करू पळयता आसाची. 5 अंत नाही 14th डिसेंबर 14th एडवेंट ऑफ भगवद्गीता वेळारी तांतू जल्तितले तुमगेले फ्रेंड्स रिलेटिव्साक कोंकणी फ्रेंड्स रिलेटिव्साक सांगून पार्टिसिपेट करका म्हणून अभ्यर्थन करता आसा. मागून घेता की शिला प्रभुपादाला अनुग्रहान हे मुखार सोवो म्हणाला. श्रेष्ठ राधाकुंड प्रभुजीन आमकां सांगून दिलेला की जल्तितले डिवोटीस आले भक्ता तांगेले रिलेटिव्साक इन्क्लूड करू पळयाची तांकांय वाजोवची तशें करुयाची भगवद्गीते असले एक अवसरान तूं म्हणलें. ऑनलायन प्लॅटफॉर्म जाल्यार मितीर बुक डिस्ट्रिब्युशन फिजिकली करू जायना जाल्यार भगवद्गीता कशी पुणी मस्त जणांन वाजी तशी प्रयत्न करूयात. दोन्ही श्लोक जाल्यार मितीन तांकां शिकूंक इतले टायम आसा. बाय हार्ट शिकयात. तांकां दिलेले 2 श्लोक पळोवका म्हणटा येना तितले टायम आसा. तेंची पुरो जणांना प्रयत्न करका म्हण सांगून मागून घेता आसा. आयचे सेशन हांकां विराम दिवया. श्रेष्ठ माधव शरण प्रभु आनी आम्हाला भक्ती माताजी तुमकां ओके म्हण जाल्यार पुरा बांधवा ओके जाल्यार आमकां विराम दिवया. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. डिवाइन ग्रेस श्रीला प्रभुपाद की जय.